उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। विधानसभा के मानसून सत्र के पहले मुख्यमंत्री निवास म होइस भारतीय जनता पार्टी विधायक मन के बैठका। प्रदेश अध्यक्ष किरण देव ह सत्र म सब्बो विधायक मन ला मौजूद रहे के दीन हवे निर्देश। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र अवइया 22 जुलाई से शुरू होने वाला हे। एखर तैयारी बर भाजपा विधायक दल के बैठक मुख्यमंत्री के निवास कार्यालय में होइस हे। एमा प्रदेश भाजपा अध्यक्ष और विधायक किरण सिंह देव घलो मौजूद रहिन। प्रदेश भाजपा अध्यक्ष के कहना रहिस कि सत्ता पक्ष के सभी विधायक मन ला राज्य सरकार के पिछला 7 महीना के उपलब्धि के बारे में विस्तार से जानकारी होना जरूरी है, ताकि कोई भी सदस्य विपक्षी सदस्य के सवाल या कोई आरोप के जवाब में अगर खड़े होए तो पूरा तथ्य के साथ में जानकारी प्रस्तुत कर सके। इस संबंध में सभी विधायक मन ल ये भी निर्देश दे गए हे कि ओमन ला ये छोटे से सत्र के दौरान हर दिन सदन में उपस्थित रहना है, ताकि जैसे भी परिस्थिति कभी उत्पन्न होही, ओखर अनुसार कोई भी सदस्य ला जिम्मेदारी दे जा सके। एखर बर मुख्यमंत्री घलो अपन विधायक मन ला दिशा निर्देश जारी करिन, संगे संग राज्य सरकार के उपलब्धि के बारे में भी विस्तार से चर्चा करिन। विधानसभा शुरू होने के पहले विधायक दल की बैठक होती है और हर पार्टी की विधायक दल की बैठक होती है। भारतीय जनता पार्टी के विधायक दल की आज बहुत ज़बरदस्त बैठक हुई है और सभी विधायकों ने उसमें भागीदारी किया और हम अपनी रणनीति बना करके निकल रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह प्रेस वार्ता म मंत्री के रूप में अपन 6 महीना के कार्यकाल की उपलब्धि बताई। किहिन कि राजिम कुंभ के नाम ला फेर से महत्व दे के होइस हवे फैसला। रायपुर लोकसभा सीट के सांसद और राज्य सरकार में 6 महीना बर शिक्षा मंत्री रह चुके वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल हा अपन कार्यकाल की उपलब्धि के बारे में जानकारी देवत पत्रकार मन से किहिन कि केंद्र सरकार के एक पेड़ मां के नाम अभियान के तहत पूरा प्रदेश में 11 लाख पेड़ लगाए के लक्ष्य रखे गे। बरसात में इतना बड़े संख्या में पेड़ लगाए से निश्चित रूप से प्रदेश में हरियाली के वातावरण में विस्तार होही। उनकर कहना रहिस कि 23 अगस्त से व्यापक वृक्षारोपण के भी विशेष अभियान चलाए जाही। उहें राज्य सरकार के मंत्री के रूप में अपन काम के चर्चा करत बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि राजिम कुंभ मेला के नाम एक फिर से बदल के राज्य कुंभ मेला करे गे हे। वहीं रामलला के उत्थान बर यहाँ से विशेष दर्शन योजना के शुरुआत करे गे हे, जबकि राम मंदिर मन ला के 4 करोड़ रुपए के सहायता राशि दिए जा चुके हे। उनकर कहना रहिस कि राजिम में कॉरिडोर बनाए के कार्य भी जल्द ही स्वीकृत हो जाही। एखर बाद वहाँ विशेष निर्माण कार्य होही, जेकर से पंचकोशी परिक्रमा अब पहले से भी ज्यादा सरल हो जाही। राजिम कुंभ है, जिसको बंद कर दिया गया था, उसको हमने फिर से प्रारंभ किया और उसके लिए कानून बनाकर और उसकी शुरुआत हमने की है। उनकर कहना रहिस कि अधिक से अधिक लोक कलाकार मन ला यहाँ आर्थिक सहायता दे करके उनकर मदद करे के भी सरकार हा प्रयास शुरू कर दे हे। शिक्षा में नवा शिक्षा नीति के तहत अब स्कूल और कॉलेज में पढ़ाई लिखाई के वातावरण ला बेहतर बनाए के प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री अरुण साव ह जल जीवन मिशन के काम म लापरवाही के शिकायत मिले के बाद कार्यपालन अभियंता समेत चार अधिकारी मन के खिलाफ करिन कार्यवाही। किहिन कि कार्य म गड़बड़ी बिल्कुल भी सहन नहीं करे जा सके। प्रदेश के उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास मंत्री अरुण साव ह पत्रकार मन से चर्चा के दौरान किहिन कि जल जीवन मिशन केंद्र और राज्य सरकार के एक महत्वपूर्ण योजना है। एखर जरिए हर घर में पिए के शुद्ध साफ पानी पहुंचाए के लक्ष्य रखे गे हे, लेकिन पाछू कुछ महीना में ये योजना में प्रगति बहुत धीमा होए के सेती ये काम में शामिल इंजीनियर मन ला निलंबित करे गे हे। संगे संग चार अधिकारी मन ला कारण बताओ नोटिस भी जारी करे गे हे, जेमे बिलासपुर, अंबिकापुर, बेमेतरा, जगदलपुर, सुकमा के इंक्वायरी भी करे जात हे। उनकर कहना रहिस कि वास्तविक निर्णय के बाद ये पता चल जाही कि कहाँ, कौन स्तर में योजना ला देरी करे के प्रयास करे जात हे। ये काम में अधिकारी मन यदि शामिल रही, तो ओमन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी की अति महत्वाकांक्षी योजना जल जीवन मिशन, हर घर तक नल से शुद्ध पेयजल पहुंचाने की ये योजना है। ये बहुत ही महत्वपूर्ण योजना है, न केवल केंद्र सरकार के लिए, राज्य सरकार के लिए, अपितु आम जन के लिए ये बहुत महत्वाकांक्षी योजना है। इस योजना के क्रियान्वयन में जिस तरह से बार बार निर्देशों के बावजूद कार्य में अपेक्षित प्रगति नहीं हुई और जिस प्रकार से रिपोर्टिंग प्रॉपर नहीं हुई, इसके कारण छह एग्जीक्यूटिव इंजीनियर को निलंबित किया गया है। अंबिकापुर, बिलासपुर, बेमेतरा, जगदलपुर, सुकमा, ऐसे छह एग्जीक्यूटिव इंजीनियर को सस्पेंड किया है। चार को कारण बताओ नोटिस जारी किया है। साथ ही सीटीई से एक विस्तृत इंक्वायरी का भी निर्णय सरकार ने लिया है, ताकि वास्तविक स्थिति सामने आए। उप मुख्यमंत्री ह किहिन कि निर्धारित समय सीमा के भीतर नल जल योजना के कनेक्शन देना और एमे पानी के सप्लाई सुनिश्चित करना, ये निर्देश जारी करे गे हे। एखर बाद भी यदि कोई अधिकारी काम में लापरवाही बरते के प्रयास करही, तो ओकर खिलाफ प्रशासन और कानून के तहत अनिवार्य रूप से कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर पुलिस के जवान मन ह विषम परिस्थिति ले निपटे बर मॉक ड्रिल के करिस अभ्यास। अलग-अलग टीम बना के खतरा के सामना करे के उपाय घलो सीखिन हवे। राजधानी रायपुर में आए दिन होने वाला धरना, प्रदर्शन, आंदोलन और हिंसक गतिविधि के आशंका ला देखत पुलिस ला इमरजेंसी से निपटे के प्रशिक्षण दे गिस। इस संबंध में एक अभ्यास भी कराए गिस, जेमे पुलिस के जवान मन ला विषम परिस्थिति आए की स्थिति में कैसे ओखर मुकाबला करना हे, एकर बारे में जानकारी दे गिस। पुलिस के जवान मन ला टीयर गैस, केन पार्टी, लाठी पार्टी, राइफल पार्टी, मेडिकल पार्टी में बांट दे गे रिहिस हे। एकर बाद अलग-अलग तरह के उपकरण के साथ में पुलिस जवान मन अपन प्रदर्शन करिन और कार्य क्षमता के परिचय दीन। इस संबंध में पुलिस के वरिष्ठ अधिकारी मन किहिन कि राजधानी में आए दिन कोई न कोई संगठन के माध्यम से विरोध प्रदर्शन अक्सर देखे बर मिलथे। कई बार एमे पुलिस के साथ भी झूमा झटकी या मारपीट के घटना के आशंका बने रहिथे। इही पाय के पुलिस ला हर स्थिति से निपटे के प्रशिक्षण देना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार म नशा के अवैध कारोबार ला खत्म करे बर विशेष अभियान चलाए जात हे। कलेक्टर ह दीन हवे ए बारे में दिशा निर्देश। किहिन कि स्कूल कॉलेज के बहरी म विशेष ध्यान दे के सख्त जरूरत हवे। बलौदाबाजार के जिला स्तरीय नार्को समन्वय समिति की बैठक में कलेक्टर दीपक सोनी ह जिला में नशा के कारोबार ला रोके बर कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई के निर्देश जारी करे हे। कलेक्टर ह आबकारी अउ पुलिस विभाग के अधिकारी मन ला इस संबंध में विशेष अभियान चलाए के निर्देश दीन। कलेक्टर ह किहिन कि नशीली दवा के दुरुपयोग और अवैध व्यापार ला खत्म करे बर जिला में कड़ा कदम उठाए के बारे में फैसला पहले ही लिया जा चुके हे। उनकर कहना रहिस हे कि स्कूल और कॉलेज के आसपास नशा के कारोबार करने वाला मन कम उम्र के बच्चा मन ला शिकार बनाथे, ओकर बाद वही मन के जरिए नशा के पुड़िया ला बेचे के भी इंतजाम करथे। एकर सेती बच्चा मन ला इस संबंध में पहले से ही जागरूक करे के जरूरत हे, एखर से ओमन मन नशा के कारोबार करने वाला के चंगुल से बचाए जा सके। ये संबंध में कलेक्टर ह तहसीलदार, एसडीएम सहित वरिष्ठ अधिकारी मन ला विशेष अभियान के निगरानी करे के भी निर्देश जारी करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन के सदस्य मन आज नवा रायपुर म 10 सूत्री मांग ल लेके निकालेन रैली, जेमा बड़ संख्या म उकर सदस्य मन ह शामिल होइन। छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन छत्तीसगढ़ के शासकीय कार्यालय में काम करने वाला अनियमित कर्मचारी मन के एक संगठन हे, जेमन मन नियमितीकरण, स्थायीकरण के मांग करत हें, संगे संग न्यूनतम वेतन और दूसर प्रकार के सुविधा भत्ता के भी मांग करत हें। ये कर्मचारी मन के कहना हे कि अंशकालीन कर्मचारी मन ला आउटसोर्सिंग या ठेका या सेवा प्रदाता कंपनी के माध्यम से काम में न करके स्थायी नौकरी में रखे जाए, जेखर से ओमन के परिवार के सामने भी रोजगार के समस्या झन रहाय। ये संबंध में आज कर्मचारी संगठन के सदस्य मन तूता नवा रायपुर में ध्यानाकर्षण रैली के आयोजन करिन। एमा प्रदेश भर के 75 से अधिक अनियमित संगठन के करीबन 10,000 कर्मचारी मन भाग लीन। कर्मचारी मन के कहना रहिस कि राज्य सरकार ला ओमन के पिछला 5 से 10 साल के सेवा ला ध्यान में रख के ओमन के पक्ष में फैसला करना चाहिए, जेकर से ओमन के भी परिवार के सामने आर्थिक संकट जोन आवत हे, ओकर समस्या के समाधान हो सके। छत्तीसगढ़ प्रगतिशील अनियमित कर्मचारी फेडरेशन प्रदेश के शासकीय कार्यालयों में कार्यरत अनियमित कर्मचारियों की नियमितीकरण, निकाले गए कर्मचारियों की बहाली, न्यून वेतन पाने वाले कर्मचारियों को न्यूनतम वेतन देने, अंशकालीन कर्मचारियों को पूर्णकालीन करने एवं आउटसोर्सिंग, ठेका प्रथा, सेवा प्रदाता समूह या समिति के माध्यम से रखे गए कर्मचारियों को विभाग में रखने जैसे मुद्दे को लेकर के कल 20 जुलाई 2024 को ध्यानाकर्षण रैली कर रहा है। इसके माध्यम से हम अपनी बातों को मजबूती से शासन प्रशासन के समक्ष रखेंगे। ये संबंध में कर्मचारी संगठन के पदाधिकारी मन के कहना है कि नेता और मंत्री से भी अपन मांग के संबंध में कतको घांव ज्ञापन दिए जा चुके हैं। एकर बाद भी कोई कार्रवाई नहीं होए के सेती आज मन ला रैली आयोजन करना पड़िस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मोहला मानपुर जिला के ईरा गांव म कोटरी नदी के बहाव के सेती दू जगह पुल पुलिया टूट गे। गाड़ी मन के यातायात होइस प्रभावित। लंबा जाम के सेती यात्री मन ह होइस परेशान। देखव हमर खास रिपोर्ट। मोहला मानपुर क्षेत्र में राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 930 में बालोद दल्लीराजहरा के बीच में मानपुर मार्ग के पास विकासखंड के अंतर्गत ईरा गांव के रोड मा कोतरी नदी के पानी के बहाव बढ़ जाए से दोनों डहर पुल पुलिया क्षतिग्रस्त हो गए हे। एखर सेती गाड़ी के लंबा लाइन लगे हे और आवागमन पूरी तरह से बंद हो गए हे। ये समस्या के कारण राहगीर मन ला यहाँ आवे जावे में काफी परेशानी के सामना करना पड़थे। स्थानीय प्रशासन डहार ले मांग करे गे हे कि जल्दी ही रोड ला मरम्मत करके वापिस सामान्य स्थिति में लाए जाए, जेकर से गंवई गांव के लोगन मन ला शहर या मुख्य सड़क तक आए में परेशानी के सामना झन करना पड़े। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के सामरी गांव म सियान महिला के जमीन ऊपर कब्जा के इरादा से दबंग मन ह महिला से करिन हवे मारपीट। पुलिस में शिकायत के बाद भी आरोपी मन के खिलाफ नइ होइस कोनो कार्यवाही। बलरामपुर जिला में आजकल जमीन के कब्जा करने वाला दबंग मन के राजनीति और मारपीट के घटना लगातार खबर में आवत हे। आदिवासी मन के जमीन ला ताकत के साथ में कब्जा करना और कोई निश्चित व्यक्ति ला बेचना, ये मन के एक रोज के काम बन गए हे। जमीन के विवाद में कई बार अक्सर मारपीट के घटना भी सामने आए हे। यही कड़ी में बुजुर्ग आदिवासी महिला के जमीन ऊपर तीन दबंग मन डहार ले जाति सूचक गाली देकर के छेड़छाड़ और मारपीट करे के शिकायत दर्ज होए हे। ओखर बाद एमन जमीन ला दूसर ला बेचे के भी प्रयास करत रहिन हे। पुलिस डहार ले जानकारी में बताया गया है कि सामरी पाट थाना क्षेत्र के जमीरा पाट ग्राम पंचायत के अंतर्गत बोदी टोला गांव में 49 एकड़ जमीन ला नंदलाल गुप्ता डहार ले कब्जा करे के प्रयास करे रहिस हे, जबकि एखर ऊपर 11 आदिवासी के परिवार मन बोआई कटाई करत हें। घटना के संबंध में महिला बुजुर्ग डहार ले तत्काल थाना में पहुंच के शिकायत दर्ज कराए गिस हे। बाहर से आने वाला गुंडा लठैत मन उमन के साथ में मारपीट करके जमीन में कब्जा करे के प्रयास करत हें। पुलिस डहार ले रिपोर्ट दर्ज करके ये जमीन के कोई हमें मन नहीं बेची और वो हमके मन दबावटी करके और 2-3 साल से नंदलाल गुप्ता और अपन ये गुप्ता मन गेम बनाई करके, मतलब, ये नंदलाल गुप्ता, राकेश गुप्ता, दीपक गुप्ता, तो ये हमर दाई मने जात रहे, पुटू बिनने पहाड़ जात रहे और वहाँ ये मन जात देखलक तो हमर जमीन जोतात थी, तो हमन जई मना करे कहलक, तो जई के कहलक कि हमन कि हमर जमीन के तो हमर हम अपन के जमीन हमन वैसे न खिए जमीन के, तो तोहे मन कैसे जोतत हा कहि के गेलक ये मन। एकर बाद फिर पीछे से तीन गो आगे रहे, फिर तीन गो महिला मन पीछे गेलक, तो कहलक कि हमर जमीन के कैसे जोतत हा, ते तो हमन जमीन के तोहर मन के तो हमन खरीद ले ही और रजिस्ट्री हो गेलक, तोहर मन कर जमीन के हम मन नहीं छोड़ी, तोहर मन कर कोई हक पत नखे, ऐसे कहि के तेकर ये मन के रहे से ये मन के वो उतरलक और बोले वाला कौन है, तोहर जमीन तक बिक्री हो गेलक, ये हमर जमीन न के, कहि के ये मन के धमका धमकू करे लागलक। मामला के जांच शुरू कर दे गे। राज्य नीति आयोग के बैठका म यूनिसेफ के अधिकारी मन ह राज्य म लइका मन के अधिकार के सुरक्षा बर होने वाला काम के करिन हावे तारीफ। यूनिसेफ नई दिल्ली के अधिकारी मन प्रदेश में नीति आयोग डहार ले सामाजिक कल्याणकारी जोन भी कार्यक्रम चलाए जात हे, ओकर सराहना करिन हे। ये संबंध में ह्यून ही बान सहित जो भी अधिकारी मन के दल में शामिल सदस्य मन रहिन हे, ओमन मन के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में कमजोर वर्ग के कल्याण बर, महिला और बच्चा मन के अधिकार और कुपोषण के विरुद्ध लड़ाई बर नीति आयोग के निर्देशन में जोन काम करे जात हे, ओला दूसर राज्य में भी लागू करे जा सकत हे। उनकर कहना रहिस हे कि छोटे से राज्य में विकास के साथ-साथ समस्या के समाधान बर भी लगातार प्रयास करना एक अच्छा नवोन्मेषी मॉडल बनाए के प्रतीक हे। उनकर कहना रहिस हे कि जब यूनिसेफ के अधिकारी मन दूसर राज्य में जाही, वहाँ छत्तीसगढ़ के कामकाज के बारे में निश्चित रूप से चर्चा करही और एखर मॉडल के जरिए दूसर राज्य में भी समस्या के समाधान करे के प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सौर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।